का मिस्टी कह टहला से हम कह के थक गइल बानी कि जाके दाढ़ी बनावाओ। काहे नहीं खा बनवाओ ना खून काहे नहीं काटत। अच्छा ठीक बा बनवा लेम। झूठ बोल रहा है। ए बरा भर रहे द ए बरा शनिचर ह। अच्छा कल एतवार के दिन बनवा लेम। फिर डलामा चालू कर देला शनिचर एतवार वाला। अरे में डरामा के कौन बात बा भाई। क्या हुई? शनिचर के दिने दाढ़ी बाल ना बनवावल जाला। समझ गया। शनिचर के दिने दाढ़ी बाल बनवैला पर शनि ग्रह लागे के डर रहेला। बाप रे। कहीं जे शनि के 7.5 लाग जाई तब तो बुझा के बर्बादिए बा। शनि देवता नाराज हो जाले। अच्छा फिर बूढ़ी बक लेखा बतियावे लगला। शनिचर के दिन दाढ़ी बाल बनवैला पर शनि ग्रह लगेला। शनिचर के दिन झूठ बोलला पर शनि ग्रह ना लगेला। क्या बात कर रहे रे बाबा? शनिचर के दिन चोरी कइला पर शनि ग्रह ना लगेला। शनिचर के दिन दोसरा के शिकायत बतियाइला पर शनि ग्रह ना लगेला। चुगली कइला पर शनि ग्रह ना लगेला। बड़े खतरनाक लोग हैं। शनिचर के दिन घूस लेला पर शनि ग्रह ना लगेला। शनिचर के दिन दूध छिपा खइला पर शनि ग्रह ना लगेला। बड़े खतरनाक लोग हैं। दाढ़ी बाल बनवावतला एकर मतलब कि तू अपना शरीर के साफ सफाई करतला। तो ई तो बढ़िया काम ह। साफ सफाई रहे पनु देवी देवता खुश रहेले। बढ़िया काम कइला पर शनि ग्रह लग जाई। शनि देवता खिसिया जाई हैं और ई खराब काम कइला पर ना खिसियाई हैं। शनि ग्रह ना लगी। जब देखा तब बुढ़बक लेखा बतियावत रहेलन। जा दाढ़ी बल्हा के बोका बन के घूम। बाप रे। बड़े खतरनाक लोग हैं।